समर्पयामि। ओम बहुपैहि वक्पश्वायैहि वक्पजातिरायैहि वक्पृतिवायैहि भुवाचतिरायैहि भुविन्यायैहि वक्पहस्तिकायै उदासत्पुरुषायै नैमत्ये दतिमत्यं साम्राज्यमुच्चं स्वराज्यं वैराज्यं पारमेयेकं राज्यं महाराज्यवनाधिपत्यं ईशान सर्वविद्यानामेश्वर सर्वभूतानां महाधिपतिं धनोधिपतिं ब्रह्मणं शिवो मे अस्तु सदा शिवं ईशानं तेनं विराजनं दर्शयामि विराजनानं आत्मनं समर्पयामि। ओम सहस्राक्षं सहस्रपादं सभोगिं विश्वतोत्रं अत्यभिष्टशिलावलं पुरुषैवेदं सर्वं यद्भूतं नित्यभोग्यमं पितामहं विभोगतिं एतावानस्य महिमं अतोऽध्यायात्मसूर्यः